जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला अपन यूट्यूब के चैनल मा, रीना देवांगन मा। तो संगवारी हो, सबसे पहली मोर बड़े मन ला प्रणाम और छोटे भाई बहन ला बहुत सारा प्यार हे। तो संगवारी हो, आप मन कैसे हो? आशा करत हूँ कि आप मन सब झन बने बने हो, स्वस्थ हो, मस्त हो, अउ हमू मन सब झन बने बने हवन। तो संगवारी हो, आज मैं फिर शादी में जाने वाला हूँ, वो भी भिलाई पावर हाउस में हवय, कोहका गाँव हरे, उहाँ मैं ह जाने वाला हूँ। तो वहाँ शादी ना मोर भैया के होवत हे, त आज हमन ह वहीं जाबो शादी अटेंड करे के लिए। त आप मन ना हमर वीडियो में बने रहू और शादी में ना बहुत ज़्यादा मज़ा आने वाला है संगवारी हो। त मैं ह तो तैयार हो गए हूँ। देखो, आज येलो कलर के साड़ी पहने हूँ, बहुत दिन के बाद ना पहने हूँ येलो कलर के साड़ी ला। त ये पीला कलर के साड़ी ना कैसे लागत हे, मोर में जचत हे कि नहीं, त ओला कमेंट करके जरूर बताहू। तो चलो संगवारी हो, अब चलथन मोर भैया के शादी मा। त भैया के शादी में जाए के लिए पति देव ह करत हे अपन बैग मन ला तैयार, काबर कि ठंडी के दिन चलत हे ना, त स्वेटर शॉल मन ला सब धरत हे। अब हमन ह भैया के शादी में जाए के लिए अब हमन ह निकल चुके हन। त हमर भैया के शादी होवत हे ना, ओहा कोहका गाँव में होवत हे, जो भिलाई पावर हाउस कोती पड़ही ओहा। त हमन ला रास्ता में लगत रहिस भूख, काबर कि हमन घर से कुछ खा पी के नहीं निकले रहे हन। त ये देखो, यहाँ पे ठेला हवे, वहीं पे पति देव ह लेवत हे इडली। त इडली देखो, कितना मस्त गरम गरम आहे संगवारी, आहा, लालच आवत हे। त ये देखो, महू अपन इडली खाए के शुरू कर डले हव, मस्त गरम गरम रहिस हे इडली ह। त इडली खाए के बाद म अब हमन ह निकल चुके हन। त ये हरे पावर हाउस भिलाई के, त हमर मंजिल ह अब ज्यादा दूर नहीं हवे। त संगवारी हो, अब हमन हमर भैया के शादी म कोहका गाँव हमन ह पहुँच चुके हन। त भैया के शादी भवन म होवत हे, त हमन सीधा भवने म हन। त देखो, पति देव भी यहाँ पास खड़े हे और ये भवन के गेट हरे। त चलो फिर अंदर चलथन भवन के। त ये हरे भवन, जेमा मोर भैया के शादी होई। त भवन के नाम हेवे जागृति सेवा सदन, अउ बजरंग पारा में हे, अउ कोहका भिलाई मा। त चलो भवन के अंदर चलथन। त ये भवन के बाहर के नजारा हरे, अउ ए साइड म ना खाना पीना बनत हे, मतलब पार्टी होई तेकर। अउ ए साइड म देखो, मोर भैया भाभी के स्टेज ह तको तैयार हो चुके हवय, बहुत सुंदर लगत हे एकर स्टेज ह। त भैया अउ भाभी के शादी ह ना एके भवन में होवत हे, त लड़की पक्ष वाले मन तको ना भवन में आही। त देखो, पति देव ह तको ना ऊपर चढ़त हे, काबर कि ऊपर में ही सब मेहमान मन हे अउ ऊपर में ही रसम होवत हे। त पति देव ह ऊपर में आ चुके हवय अउ अपन बैग ल तको रख डलिस हे। अउ ए साइड म देखो, मड़वा भी तैयार हो चुके हे, हमर मड़वा तको सज चुके हे। तो संगवारी हो, अब हमन ह भवन के ऊपर म आ चुके हन अउ ये एकर से मिलो, ये है मोर चाची के बेटी। हाय। त ये है एक दिन पहिली से आ गई साहू ले, एक दिन बना दे। अउ ये हरे बड़ी मम्मी, जेकर बेटा के शादी होवत हे। वाह। अउ तो चलो, तो फिर आप मन ला मेहा हमर दूल्हा भैया से आप मन ला मिलावत हव। तो वो साइड दीदी भैया। वो दे, दूल्हा भैया जा। तो चलो अपन भैया से ना, तो ये देख लो, ये हरे मोर भैया पूरा हल्दी से अभी लपटे हुए हैं। अच्छा, यही भैया के शादी होवत हे आज तो। हाँ, बाय। बाय। अब बाय। अभी से बाय बोलत हे भैया, भाभी लाए बर जल्दी रे, बाय बोलत हे अभी से। जल्दी जल्दी आ रहे हैं। अच्छा। संगवारी हो, अब हमर घर म पितर नेवे के कार्यक्रम चलत हे, त चलो आप मन ला दिखात हव कि हमर घर म पितर कैसे नेवाथे तेला। त ए साइड पितर नेवते के शुरू कर चुके हवय। त एने जो पूर्वज मन जो खतम हो गे रथे ना, तिही ला एमन ह पितर नेवथे। त एमन ह ना अपन मुंह म पान चबा के एमन ह पितर नेवतथे, शादी म निमंत्रण देवत हे, जो पूर्वज मन जो खतम हो जा रथे तेमन ला। कतना समय कहाँ हस रे? कतना समय कहाँ हस? अभी तो हाथ में। खुशी रह, खुशी रह। जल्दी जल्दी। अउ ये हरे मोर चाची, जो है ना बोड़े गांव म रथे, त हमर चाची ह बहुत लेट से आए रहिस हे, हमन पहिली पहुंच गे रहे हन, त चाची हमन ला पूछत रहिस हे, "कतना समय आहो तुमन ह?" अइसे करके, त हमन मजाक करत रहेन, "हमन तो कालीच के आ गे हन," अइसे करके, त उही चाची है ना, हंसत रहिस हे। तो संगवारी हो, ये हरे मोर भाभी, जो आज दुल्हन बनने वाला है। और क्यूट से भाभी आज दुल्हन बन जी है, नहीं भाभी? शर्मात हे मोर भाभी आज। यही हरे दुल्हन मोर भैया आप मन ला दिखा रहे ना, ओकरे यहाँ के ये भाभी हरे, तो अभी तैयार नहीं होए भाभी ह। अब एती मोर बहिनी, वो तैयार नहीं हवे अभी। त अब हमर भैया के हल्दी चढ़ाए के रसम तको शुरू हो चुके हवय। त ये जो हल्दी चढ़ात ना, वो भैया के बड़े वाले बहिनी हरे, मतलब कि ओकर दीदी हरे। त हमर भैया के हल्दी तो चढ़ गे। ओकर बाद म ना चिमटी नून वाले रसम चलत हे। त एमा एक ठन टॉवेल जैसे रथे, मतलब कि खाखा सूती बोलथे एला। त एमा ना खाखा सूती के अंदर में ना चावल, सिंघोलिया, नमक, एमन सब मिक्स रथे। तेला ना इसे देखो, हमन हाथ में कर करके ऐसे करत हन एला। अउ ये वाले रसम में ना बहुत ही ज्यादा मजा आथे, बहुत ही मस्त लगथे वाला रसम, अउ हंसी मजाक तको होवत हे करके, अउ बहुत ही ज्यादा अच्छा लगत हे। त आप मन हमार वीडियो म ना बने रहो। त अब चिमटी नून तको तो कर डलिस हवय। त जो खाखा सूती में करे रहिस हे ना चिमटी नून, तिही ला ना भैया के एदे एक साइड करके ना एला बांधत हे। त अइसने वाला रसम मन संगवारी हो, काकर काकर यहाँ होथे, मतलब काकर काकर कास्ट मन में, तेला आप मन ह ना कमेंट करके जरूर बताहू। त भैया के आखिरी वाले हल्दी बचे रहिस हे ना, त महू ला चढ़ाए के मौका मिलिस हे। त महू ए देखो भैया के हल्दी चढ़ात हों। त चलो संगवारी हो, आप मन हमर वीडियो म ना बने रहो। त हल्दी चढ़ाए के बाद म अब हमन ह खाना खाए के तैयारी करत हन, काबर कि दोपहर ना बहुत ज्यादा हो गे रहिस हवय, तेकर कारण हमन ह, ये देखो, भूख भी बहुत ज्यादा लगत रहिस हे, त हमन खाना निकालत हों। मैं ह अपन थाली म दाल, चावल, सब्जी, सलाद, एमन सब ला निकाल डले हव, सलाद भी निकाले हव, ओमा डालत हों नमक, काबर कि मोला नमक के बिना ना सलाद ह अच्छा नइ लगे। त ए साइड ना हमन ह सबो झन, ये देखो, खाना खाए बर बैठ चुके हन, मोर पति देव अउ ओकर साली। त हमन ना सबो झन मजाक कर करके ना खात हन ना, बहुत ज्यादा अच्छा लगत हे इसने साथ बैठ के हमन ह खात हन। त खाना पीना खाए के बाद म अब हमन करत हन भैया के पर्रा वाले रसम करत हन। पर्रा एमा झुलाही भैया ला, त ए वाले रसम ह लास्ट बचे हवय। त एमा ना भैया पर्रा के नीचे म बैठ गे हवय, ऊपर में चद्दर तको ढांक दे हे, ऊपर म पर्रा भी हे। त हमन छोटे छोटे ना कलसा मन में पानी तको डाल रहे हन, त ए कलसा के पानी हरे, त एला ना भैया के ऊपर में डालही। देखो पर्रा हे ना, ओकरे ऊपर में डालही, त बोलथे कि कलसा के पानी ह पड़थे ना, त दूल्हा दुल्हन के चेहरा मन में ना निखार अउ ज्यादा बढ़ जथे करके इसने बूढ़ा, मतलब सियान मन ह कथे। अब बढ़थे कि नहीं बढ़ने संगवारी हो, तेला तो मैं नहीं जानों, पर इसने बोलथे एला। त हमन ए देखो पानी डाल डले हन, अब हमन झुलाथन हमर भैया ला पर्रा। त भैया ह ना संगवारी हो बहुत ज्यादा वजन रहिस हे, उठत नहीं रहिस हे, ऊपर से सियान सियान मन रहिस ना, त ओमन ह तो एको कन ताकत नहीं लगा पात रहिस हे। भैया बहुत ज्यादा वजन रहिस हे, देखो पर्रा तको नवे असन हो गे हे, त बहुत मुश्किल से ना हमन ह भैया ला ना पर्रा झुलाहन। त चलो हमन ह भैया ला ना पर्रा कैसे झुलाथन, तेला आप मन ह देखव। त अब हमन ह हमर भैया ला ना झूला तको झुला डले हन। त झूला झुलाए के बाद में देखो हमर भैया कतना खुश होवत हे। अउ हमर भैया ह ना नहा धो के तको आ गे हवय। त मोर भैया ला ना मैं ह तैयार करत हों, काबर कि भैया बोलत हे, "ले बहिनी, तही मोला तैयार कर दे, सब झन बिजी हे," अइसे करके। त मोर भैया ला मैं तैयार करत हों, त मोर भैया ह ना लिपस्टिक ला बहुत मुश्किल से लगान दिस हे, "नहीं लगाओ, नहीं लगाओ," अइसे करके बोलत रहिस हे। ओकर बाद न मैं लगात हूँ अपन भैया के सिर म पगड़ी पहिनात हूँ। अइसने मौका तो बहुत कम मिलथे संगवारी हो। अउ ये हरे मोर भैया के बिंदी, मतलब शादी वाला बिंदी हरे हा, एला दूल्हा मन बस लगाथे। त ये मोर बहिनी ह सीधा करत हे कि थोड़ा से टेढ़ा लगे हे पगड़ी ह, इसे सीधा करहूँ, इसे करके ना उहाँ सीधा करिस हे। त देखो हमर दूल्हा भैया तैयार हो गे, कैसे लागत हे तेला आप मन कमेंट करके जरूर बताहू। तो संगवारी हो, आप मन ला हमर भैया के हल्दी वाले रसम, ओकर पर्रा झुलाए वाले रसम म आप मन ला कैसे लागिस हे, तेला कमेंट करके जरूर बताहू। अउ आप मन ला ना एक ठो अउ बात बता देथो, अब हमर ना भैया के शादी के सेकंड पार्ट की वीडियो, मतलब कि बारात वाले अउ कपल डांस वाली वीडियो भी ना काली जुआर आने वाला है। तो आप मन ना अभी से हमर चैनल ला सब्सक्राइब कर दो, लाइक कर दो, कमेंट कर दो और शेयर करे बर झन भुलाहू। और यूट्यूब के घंटी के बेल आइकन ला ना ऑल में जरूर सेट कर लो, ताकि जब हमर नवा नवा वीडियो आए ना संगवारी हो, तेकर नोटिफिकेशन ना आप मन के पास मा पहुंच सके। तो फिर जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़।